वर्मा जी के लेल तिलक के थाली तैयार बा। इ लइका के कमाल के 50 से भारत जीत लेहलस मैच। सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। हमारे साथ फिर से जुड़ गए बारन हमार मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, इ तिलक वर्मा त कमाल कर देहलन। एक समय लागल कि भारत के हाथ से इ मैच निकल रहल बा, लेकिन भाई साहब ठेलेले ठेलेले ले गईलन सीधा जीत तक। तिवारी जी, इ तिलकवा त धाकर निकलन, 72 रन ठोक देलन आ मैच के फिनिश भी चौका मार के कैलन। लागल कि इ लड़का फुल फिल्मी स्टाइल में खड़ा बा। पांडे जी, जब 7 विकेट गिर गल रहे तब हमरा माथा पे हाथ रहे। सोचनी कि अब का होई, लेकिन तिलक त पूरा धैर्य के पाठ पढ़ा देलन। तिवारी जी, 31 गेंदा पर 40 रन चाहत रहे आ विकेट बस 3 बचल रहे। तिलकवा के साथ नंबर 9 आ 10 के धुरंधर मैदान पर उतरलन। पांडे जी, धुरंधर बोले तो अर्शदीप आ बिश्नोई भाई साहब, ये लोग तो बैट लेके यही सोचले बारे कि अब हमरो के भी रन बनावे के बारी बा। हाँ, हर्षदीप 4 गेंदा पर 6 रन मारलन, वो भी एक ठोकले चौका। लेकिन बिश्नोई बाबू तो गजबे कर देलन। फिलिप मार के चौका, फिर बैकवर्ड पॉइंट से बॉल के बाउंड्री के बाहर भेज देलन। 5 गेंदा में 9 रन बनौलस। सही बात बा पांडे जी, ऐसे ही छोटे छोटे योगदान से भारत इ मैच जीतलन। पहले तो जहीर खान, हरभजन सिंह, कुंबले लोगन भी बैटिंग में दम देखावत रहे। अरे तिवारी जी, ई तो सही बा। अब गेंदबाजन के भी सोचे के पड़ी कि मैच फिनिश करे के जिम्मेदारी खाली बल्लेबाजन लोगन के न होखेला। अरे बल्ले बल्ला सबके हाथ में रहेला, तो रन तो बनावल के ही पड़ी। पांडे जी, कुल मिला के टीम इंग्लैंड के सीख मिल गईल बा कि गेंदबाजन जब बैटिंग करेला तो टेलर न पूरा पिक्चर देखावे के चाही। इ मैच के जीत के हीरो बनलन तिलक वर्मा आ उनकरा के मैन ऑफ द मैच से नवाजल गईल। आप लोगन का सोचेली अपन राय कमेंट में बताई आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रहीं। धन्यवाद।